हरित क्रांतीरो प्रणेता, महाराष्ट्र राज्येरी राजगादीरे ऊपर सर्वाधिक काळ विराजमान रेवाळो हाजूसिंग नाईक। तमाम साधु संत, महान जपी तपी, ज्ञानी पंडित, क्रांतिकारी से गोर बंजारार स्वातंत्र्य सेनानी, गामे गामेती आये हुए, तांडे तांडेती आये हुए, गणगोत गोताळो, इष्ट मित्र से सगासेण परिवार। भाइयो, तमनेन हमनेन सेन कल्पना छ, मन मालम छ, तमनेन सुद्धा मालम छ, तम हम आज आत कसे वासू जमेचा। आज एक वाकान, ये गामेरो एक जीवात्मा, एक तमारे हमारे माई रमेवाळो एक जीव, जवळ जवळ 60-65 वर्ष, मन वाटच 70 सालेर ऊपर भी है। 70 सालेरे उच्च तमारे हमारे माई रेवाळो, रमेवाळो एक जीवात्मा तमनेन हमनेन सोडतानी चलेगो। वोरोज औचित्य साधन तम हम से श्रद्धांजलि अर्पित करे वासू जमेचा, केन वो भगवानेन प्रार्थना करे वासू जमेचा। भाइयो, तम हम जन्मेचा, एक दन से मरेवाळ छ। जीवन एक अनमोल छ, सुख दुःख सेम समतोल छ। आज तू धरातलेरे उच्च छी, सवार तारे उच्च धरातल छ। जीवन एक अनमोल छ रे, से एक दन मरेवाळ छ। पण आज मारे आवाजेरे माई दम छ, आज मारे आवाजेरे माई दम छ, सवार ई आवाज लडखडायेवाळो छ। आज मारे टांगेरे माई दम छ, ई टांग सवार लडखडायेवाळी छ। आज मार नेत्र ज्योती प्रखर छ, तमार हमार सवार ई नेत्र ज्योती निस्तेज वेवाळ छ रे। पछ गरुड कसेरो, पछ अहंकार कसेरो? संत महात्मा तमनेन हमनेन बुच के, अहंकार से तीन गए राज धन और वंश, ना गए हो तो देख लो रावण कौरव और कंस। से प्रत्यक्ष उदाहरण तमारे हमारे समोर छ। पछ तम हम मनक्या करतानी वागिया, ई वसा तम हम ध्यानेरे माई लिया रे। नाहीतर तम हम आज देखाचा, ऊ परवीन नानी तमनेन हमनेन छोडतानी चलेगी, येरो खूप मोठो दुःख हमनेन छ। तम सुद्धा दुःख व्यक्त करे वासू ये शोक सभारे माई विराजमान छो। पण म कती कती देखूचू, मारे निदर्शनेरे माई आवच। याडीर दुवा कनाई खाली जाईनी, वो मातार दुवा कनाई खाली जाईनी, ई वात वो भगवानेती टाळी जाईनी। वो याडी, एक याडी चार चार बेटा बेटीन भांडा घसतानी पोसलच रे, पण एक याडी वो चार चार बेटान पोसे जाईनी। ई वात मारे समाजेरे माई मन निदर्शनेरे माई आवच। सेवा भाया ऊच को, जेता भाया ऊच को, सामकी माता ऊच हमनेन समजानगी। असे अनेक संत महात्मा तमारे हमारे समाजेरे माई जन्मतानी चलेगे, तमनेन हमनेन प्रबोधन करतानी चलेगे, पण तम हम गोंदूर वात ध्यानेरे माई कोनी लिदे, करतानी आज ई समाजेर अवस्था छ, आज नाळी नाळी खंडेरे माई ई मारो समाज विभागगो रे। जेता भाया कोतो तमनेन हमनेन की तीन भाई तेजा छिदे छिदे भेजा, तीन भाई तेजा छिदे छिदे भेजा, कोई भी आतानी लूट लेजा। हानु फूट तमारे समाजेरे माई मत दिकाळो, हानु फूट तमारे घराणेरे माई मत दिकाळो। हम भाई छा, लोई पाणीर छा, पण मन एक वात केऊ वाटच, म प्रत्येक जागू वात कूचू की जो तम हम परफ्यूम माराचा, सुगंधित वातावरण, ये दुर्गंधित वातावरणेरे माई अत्र ढूंढच काही लोक, ये दुर्गंधित वातावरणेरे माई अत्र ढूंढच काही लोक, प्रेम जिव्हाळो अनुराग त्यागेरो चित्र ढूंढच काही लोक, प्रेम जिव्हाळो अनुराग त्यागेरो चित्र ढूंढच काही लोक। सगे भाईरे लोई पाणीरे नातेरे माई वंदुन षडयंत्र दिकावच आणि सगे भाईन गाळी देतानी शेजारेरे माई मित्र ढूंढच काही लोक। अरे शेजारी तमार हमार कनाई कामे आयवाळ छेनी, जते ताणू तम हम घरेरे माई एकी दिकायवाळ छेनी। अतरा बोलतो हुयो, म आडे बाणोते घराणेरे वडीती नानीर आत्मान चिरकाल शांती मळ, हनुव परमेश्वरेन वंदन करूचू, प्रार्थना करूचू, विनवणी करूचू, हे दयाळा, हे दयानिधी, तारकन दयारी खाण छ, एक जीवात्मा, एक जीव हमारे कनेती तमारे सुरधामेन प्रस्थान कर लिदो छ रे। वोन तू पनरूपी मनक्यारो जन्म दीस, हनु तारे कने विनवणी करूचू। रात भरेती तो हमारो आद्य कवि जो बंजारा समाजेरो एक मन वाटच पोरिया तारा वी असो तुकाराम महाराज, म यूट्यूब पर सांभळूचू, तमनेन हमनेन प्रबोधन करोच। असे अनेक संत महात्मा तमनेन हमनेन प्रबोधन करतानी चलेगे। जास्त न बोलता हमार नाना भी हवाल कुटुंबेन काही समजायचं, वो उपदेश देना को अतरा बोलतो। से प्रतिमारे समोर मुख करतानी उभे रे जाव, नानीन श्रद्धांजली अर्पित करे वासू।